नमामि नमामि आयु आरोग्य सम्पत्ति सद् सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्तिर्मेनं ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमन परिपूर्णं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्ग शीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत। श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं, थौं मिति 2081 साल भाद्रया 1 गते शनिबार सःन्हु। थौं नं बान्ति 5 बजे थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुर सानागाउँ थसि गुंला लच्छियंगं झीसं धर्म देशना याना वयाच्वनागु झ्वलय् थौं नं झीसं धर्म देशना यायेगु, धर्म श्रवण यायेगु निंतिं थन झीपिं उपस्थित जुयाच्वनागु जुल। थुके सन्दर्भय् झीसं भगवान बुद्धया जीवनय् गुगु बोधिसत्व जुयाः जन्म कयाः बिज्यानाच्वंगु अवस्थाय् पारमिता गुणधर्म पूवंका बिज्याःगु अवस्थाय् गज्वः गज्वःगु घटना जुयावन धकाः धइगु विषयलय् कयाः झीसं थीथी उपदेशत कना वयाच्वनागु झ्वलय् थौं नं छलपोल छिकपिन्त म्हिगः झी क्षान्तिवादी जातक, पालि भाषां खन्तिवादी धाइ, अके नं छम्ह जुजु, तसकं हे क्रोधीम्ह, तसकं हे तंकुलम्ह गुम्ह बोधिसत्व प्रव्रजित जुयाच्वंम्हय्सित लखें ल्हातुति न्हाय् न्हाय्पं दक्व हे पालाः तःधंगु अपराध यानाः अविचि नरकय् क्वहां वन। व देवदत्त धकाः झीसं भगवान बुद्धयागु जातक बाखं क्वचाय्क न्यनेबलय् झीसं सीका काये फु का। थ्व देवदत्त धकाः धाइम्ह भगवान बुद्धयात लित्तु लिनाः हे दुःख बियाच्वंम्ह, अन्तिम जन्मय् तक नं दुःख बियावःम्ह, बरोबर हे अविचि नरकय् क्वहां वनावःम्ह खः व देवदत्त धकाः धाइम्ह। आः थौं छलपोल छिकपिन्त कनेत्यनागु बाखनय् नं थ्व धम्मपाल धकाः धइगु छगू जातक दु का। आः व देवदत्तं भगवान बुद्धयात दुःख बियावःपति बाखंत कनाच्वनागु जुयाः अझ छपु निपु बाखंत अझ नं थथे चाहिँ तसकं ग्यानाग्यानापुसे च्वंपति घटना जुयावंपति कनेगु बाखं दनि का। आः इलय् ब्यलय् ला कनातयेधुन खः। थ्व बाखं नं झीसं थौं छलपोल छिकपिन्त व हे धम्मपाल जातक, धम्मपाल धाये झी नेवाः भाषां धर्मपाल धकाः जातक। थ्व बाखं नं भगवान बुद्धं व हे देवदत्तया कारणय् भिक्षुपिन्त कं। थ्व देवदत्त धकाः धाइम्ह आः जक मखु, न्हापांनिसें थथे ग्यानापुसे च्वं। ज्यानया ल्यूने हे वनाः ज्यान हे कायेगुपति ज्या याःम्ह थ्व ग्यानापुसे च्वंम्ह खः। तर उलिमछि दुःख सिया वयाः नं, अविचि नरकय् क्वहां वया वयाः नं गुलिसें गुलिसें ज्ञान काये मफुम्ह थ्व। अय्जुयाः वइत उपेक्षा भाव ति, थुइके फइ मखु वइत धकाः भगवान बुद्धं तक हे उपेक्षा भाव तःम्हपति व देवदत्त धाइम्ह। तर द्वेष मतः भगवान बुद्धं। थःत स्याःवःम्हय्सितं द्वेष मतः। छगू इलय् वाराणसी धकाः धइगु देशय् नां हे महाप्रताप धइम्ह छम्ह जुजु दु का। महाप्रताप छुके जू लय् धाःबलय् तंलय् महाप्रतापम्हपति। तसकं हे ग्यानापुम्ह, तसकं हे ग्यानापुम्ह। वया तं जक वल धायेवं न्ह्यःने छु दु, छु मदु धइगु हे मस्यूम्ह। म्हिगः नं तं वःम्ह जुजु नि, स्यू ग्यानापुम्ह। आः थ्व जुजु नं उइसकं ग्यानापुम्ह का अब। म्हिगःनिसें ग्यानापुम्ह जुजु का थ्व। आः गुलि जक तं दुम्ह धायेगु। तं दत धायेगु, झी मिखां खनी मखु। अय्‌जूगु कारणं यानाः जनतातय्, मनूतय् सुयां यः मजू का व जुजु। हला, धर्म विशेष यानाः धर्म धयागु भ्याभचा मरु। आः धर्म मरु धकाः धाल धायेवं छु मरु जुल ला? दया, माया, प्रेम, मैत्री, करुणा, मखु ला? छुं हे मरुम्ह पतिं का। अज्याःम्ह छम्ह जुजु। आः वं चाहिँ ब्याहा याना हल छम्ह महारानी, नां जुल चन्दा देवी। तसकं हे धर्म यःम्ह का। आः झी छेँय् नं चाहिँ छम्ह धर्म यःम्ह, छम्ह धर्म मयःम्ह जुल ला न्ह्याइपु ला? हला, मन मिले मजू धायेत्यंगु ला खः नि। मन मिले मजुल धायेवं छु जुइ? फस्वया द्यनेमाली। मखु ला? न्ह्याइपुसे मच्वं नि। आः अन नं चाहिँ जुजु व महारानी ठ्याक्कै इमिगु स्वभाव ठ्याक्कै उल्टा का। जुजु ला धर्म हे म्वाःम्ह। थःगु निंतिं न्ह्याथे याःसां ज्यू, न्ह्यागु याःसां ज्यू। मखु ला? थःगु खुसिया निंतिं यःथें ज्याःम्ह हे जुइमा, सुयागु मतलब याये माःगु मरु धाइम्ह। आः महारानी जुल छु ले धाःबलय् मनू छकः जन्म कयाः सकसित सुख बीगु, सकसित नं चाहिँ खुसि यायेगु। कर्पिन्त लाखें झीसं धर्म कर्म यानाः इमित नं गुबलें दुःख मब्यूगु। अझ, अझ, अझ मतिम्ह आपाः। तर अन अय्‌नसां नं आः जुजु जुल, रानी जुल, इमिपाखें छम्ह काय् जन्म जुल। भगवान बुद्ध जन्म जू हानं अज्याःपिन्थाय्। भगवान बुद्ध चाहिँ मचा छम्ह जन्म जूबलय्, बोधिसत्व जन्म जूबलय् मांम्हेसिया छु मतिइ ले धाःबलय्, अबुम्ह ला तसकं हे हारां, तसकं हे ग्यानापु, स्यायेगु धयागु हे वइत छुं खँ हे मतलब मरुम्ह पतिं, जनतातय् सुयां हे मयः, सकसियां हे चाहिँ पापीम्ह जुजु गुबलय् सी धकाः मतिइ तयाच्वंगु जुयाः, आः जिमि काय् छम्ह जन्म जुल, थ्व ला लिपा जुजु जुइम्ह। अय्‌जुयाः थ्व जि काय्‌नसां नं थ्व देशय् धर्मयात पालन याइम्ह जुजु जुइमा। मांपिं ला अथे जुइ नि ला। थः मिजं हेसी मरुसां नं थः जन्म याःम्ह काय्‌सां हेसी दयेमा धकाः इमिसं कामना याइ धाःगु मस्यू, आः छःपिं उपासक उपासिकां स्यू। धर्मय् ला अय्‌गु दु का। थः बाः न्ह्याक्व हे हारासां थः जन्म याःम्ह काय्‌सां भिं जुइमा, जि काय्‌सां ला कम से कम ज्ञान दुम्ह जुइमा, थ्व मिजं मभिन म्वाल म्वाल, थ्व मिजं नं त्वन, ल्वाना जुल म्वाल, आः काय् छम्ह जन्म जुल, काय्‌सां भिं जुइमा धकाः कामना याइ हं खः ला मांपिन्सं। आः थन बाखनय् अथे हे दु। छपिसं मखु धयां छु याये? आः जुइ हे जुइ नि। अले वइ नं अथे हे कामना यानाः वं नां छुनाबिल कि जि काय् चाहिँ धर्मयात पालन याइम्ह जुइमा धकाः कामना यानाः काय्‌या नां हे धर्मपाल धयाः तयाब्यूगु वं। आः मां अबुम्ह धाःसा पापपाल जुल का। मखु ला, काय्‌तय्‌सं धर्मपाल याये माल धकाः मांम्हं नां छ्वः हे धर्मपाल। अबुम्हेसित व नां छुसें नासें तं पिहां वः। व धर्म धयागु याये मयः, धर्म धयागु म्वाः धाइम्ह पतिं का। धर्म मदय्‌क सुं मनूत थ्व संसारय् म्वाना, म्वानाया छुं अर्थ हे मदु, दु ला? धर्म ला माल। अले लिपा वइ चाहिँ थः काय्‌यात चाहिँ बडा संस्कार बी। थुइत भिं यायेमाः, मंगल यायेमाः धकाः लाखें व मचायात तसकं हे माया दया तयाः वइत हेरचाह याइ। मां नं जुल, अथें हे हेरचाह याइगु नं जुल। अके माथि वइ छु ले धाःबलय् जि जहान तसकं हे ग्यानापुल। सुयां यः मताल। जि काय्‌सां ज्ञान दयेमा धकाः वइत भिंगु संस्कार बीमाः धकाः खुब मेहनत याइगु का व मांम्हं। का व काय्‌यात व समय बियाः काय्‌यात हेरचाह यायां, यायां, यायां व जुजु गु तं वःम्ह जुजुया ला मतिइ वन। थ्व मिसां काय् छम्ह बुइकसें नासें जितः वास्ता मयाः। जितः लाखें छुं हे च्यूताः मतः थ्व मिसां। महारानी भचा भचा तं वल, भचा भचा तं वल, हला। गुलि दत ले धाःबलय् लाखें 7 ला दत, 7 महिना। राजा दुनेगु छथाय्, रानी दुनेगु ख्वपि धकाः इमि पाः का। न्हापायापिनि ख्वपि धकाः धयागु जुया। र राजाया छन्हु चाहिँ महारानीया ख्वपि वने धकाः वन। महारानीया ख्वपि वंबलय् महारानी ला थः काय्‌यात साह्रै हे माया यानाः मचायात मखुला न्हय्‌ला तक दत का व मचा। जुजु वःसां, जुजुपिं धकाः धइपिं ला अथें चाहिँ अभिमान दुपिं, मखुला, इमि चाहिँ सकलें वय्‌सां दनेमाः, सकसियां नमस्कार यायेमाः, जय जयकार यायेमाः। अन ख्वपि वंबलय् ला महारानी वास्ता हे याये मलात। छाय् वास्ता याये मलात ले धकाः धाःबलय् मचायात हेरचाह यानाच्वंगु कारणं यानाः न्हय्‌ला चाहिँ दुम्ह मचा। वइत चाहिँ भिंकेमाः, बांलाकेमाः धकाः वइत हेरचाह यानाः आकाझाकां जुजु दुहां वःबलय् ला वइ नं भचा समय बी मफुत, वं नं भचा वास्ता याये मफुत। जुजुं थय्‌क स्वःबलय् ला, ओहो, जि थें जाःम्ह जुजु वसेंलि थ्व रानीं जितः ला खँ मान मयाः, मर्यादा मयाः। मान मर्यादा यायेबलय् त्वःतिले थ्वं जितः वास्ता हे मयाः। जितः वास्ता जक मयाःगु मखु स्वरे, थः काय् छम्ह जक हे दःसा गाः थें यानाः थ्व मिसां ला जितः ला छुं हे पाः मबिल बा। जि ला देशय्‌म्ह जुजु खः नि। थथे जाःम्ह महारानी धइपिं ला ग्वम्ह फु, ग्वम्ह फु का जि। थ्वं जितः मान मर्यादा मयाः, न्हापायापिं जुजुपिं ला अथे नि मते। ए, महारानीया ग्वम्ह ग्वम्ह दइ। बांलाःम्ह मिसा दत ला महारानीया। अय् जुयाः ला खँ ग्यानापुसे च्वं न्हापायापिं जुजुपिं ला। अले ला का सय् थ्वं जितः चाहिँ वास्ता याइ कि मयाइ धकाः पलख दनाः नं च्वना, वा क्वछुना, वाया किर्र किर्र न्यया। झी जक ज्यूसा अन थाय् पाखुंकय् व खड्ग लिकनाः पाला हे छ्वइ थें च्वं का। अपाय्‌तं म्वइमन। पलख च्वना स्वःसां नं वाया किर्र किर्र न्यनाः तुति बेस च्वना च्वंसां हे, थः हे मस्त मखु ला, काय् मचा। यक्व माया वं जुइ का व। राजातपिं वल धायेवं भचा महारानीपिन्सं नं मान सम्मान याये माःगु ला खः हे खत। मखु ला, न्ह्यागु हे धाःसां भचा वास्ता याये माःगु ला खः हे खत, तर अन थाय् लाक वास्ता याये मफुत का। वाया किर्र किर्र न्यल, वं ला मतिइ तल, ओहो, का थ्व महारानी जितः ला वास्ता हे मयात, द ला छुं हे गनय् मयात। थ्व मचा थपाय्‌चा धकःबलय् ला जितः वास्ता मयाः, जितः छुं गनय् मयाः धाःसा, कन्हय् कंस थ्व तःधंगु जुयाः राजा जुइबलय् जितः थ्वं वास्ता याइ ला? जितः छुं गनय् याइ ला थ्वं, थ्व मिसां? मजिल बा। आः हे जितः अय् वास्ता मयाइगु, जितः मान मर्यादा मतइगु थ्व लँपु हे जिं स्यंका बीमाल धकाः व तं पिकनाः तुति बेस्वानाः जुजु लिहां वन। आः से जिं स्वये का धकाः वन। उबलय् तिनि महारानी खन, तुति बेस्वाःबलय् ला स्वः वल जुइ नि। का तुति बेस्वानाः ला भाडा भाडा तं पिकनाः वं ला सी दु नि। का मजिल, आः छु जक याइगु जुइ, थ्व जुजु ला तं पिहां वल, वं याये त्यः याये मत्यः न्ह्यागु हे याये यःम्ह जुजु थौं तं पिहां। स्व जिं वास्ता हे याये मफुत का, आः छु जक जुइगु जुइ। तं पिहां वंबलय् खन का, आः से जिं याये स्यू का। थ्व मचां यानाः जितः थौं चाहिँ छु जुल, जिगु मान सम्मान हे धक्का जुल। जिं ब्याहा याना हयातःम्ह जि जहान, कलाः, महारानी हे जितः वास्ता मयाः, थ्व मचाया कारणं यानाः। हो, अपाय्‌चा गजबलय् ला थ्वं जिगु मान सम्मान हे धक्का पुरा याःम्ह थ्व मचां जितः लिपा छु याइ जुइ थ्व? थ्व मिसा नाप थुइत चाहिँ हुर्के यायेत लायेल थ्वं ला जितः खतम याइ धकाः लाकें व ला तं तुति पिकनाः लिहां वन बा। का महारानी ला बानी स्यू जू जुयाः लाकें महारानी ला मुनुगःया भारा भारा का। छपिं नं गुबलें गुबलें मिजंत तं मल ला मिस्तय् मन भारा भारा नि। तं तुति मयाः खापा घार घुर नं पिहां वन ला। छेँय् च्वनाच्वंम्ह मिसाया ला खापा घार घार नुगः भारा भारा का। मखु ला? छु याइगु जुइ, गथे याइगु जुइ, मखु ला छपिं? मिसापिं ला अथे नि, छ्यः पिहां वने मजिल। गथे याये? न्हिच्छि मन भारा भारा मिंकाः च्वनेमाल। आः व महारानी नं लाकें ख्वपि च्वनाः छु याइगु जुइ, थ्वं ला मचायात थपाः व मेया मिखां स्वयाः वं दु। मेया मखु धइगु स्यू खला। ग्यानापुसे च्वंक हे स्वयाच्वंगु दु थ्वं ला, थ्व मचायात छुं याइ ख्वाः वः थ्वं धकाः ला मचायात छातिइ ज्वनाः जि काय्‌यात छुं हे मजुइमा, जि काय्‌या प्रति थ्व अबुम्हं द्वेष मतयेमा। छु वइ तं पिकाये माःगु जितः तं पिका, जि काय्‌यात छुं हे मयायेमा, जि काय् हुर्के जुइ हे बाकि दनि। जुजुतय् तं पिहां वल ला छुं हे धाइ मखु छपिं। जुजु ला वनाः थःगु ख्वपि दरबारय् वनाः वं ला चाहिँ घातकयात सःतल। घातक धाइम्ह स्याइम्हय्‌सित। ए घातक, का वा, जिथाय् न्ह्यःने तुं वा धकाः धाल। आः घातक धाइपिं जुजुं धाय्‌सां ला वये माःपिं। का, वल ला वया ज्या हे छु। खड्ग, खिर्ग, कोर्रा, किर्रा म्हिगः थें तुं। अथे हे ज्वंजिना ला महाराजथाय् वल। महाराज, छु आज्ञा दु धयाबिज्याहुँ धाल। अथे धकाः धाःबलय् ला का जुजु ला तं तिं पिकनाः मिखा माखा तःगः यानाः वं छु धाल धकाः धाःबलय्, का हुँ, व महारानीया ख्वपि वनाः व मचायात चाहिँ क्वकु ज्वनाः हिँ का हुँ धकाः का धाः वया। आः हानं चाहिँ घातक धाइपिन्त नं दया माया तयाच्वनेगु ज्या मखु इमिगु। जुजुं छु आज्ञा बिल व जक याये, इमित दया माया तयेगु इमित ला ज्या मदु। का, अथे जक धाय्‌सां चाहिँ ज्यू महाराज, जि वना वये धकाः ला का। व घातक ला जुजुया आदेश ज्वंजिनाः महारानीया ख्वपि दुहां वन। का महारानीया ख्वपि दुहां जक वंबलय् ला का महारानीया ला का आः घातक छ्वयाहल थ्व जुजुं ला का आः चाहिँ बर्बाद हे जुइ जुल धकाः ला न्ह्यःने वयाः महारानीत धाल, का महारानी, आम मचा चाहिँ जुजुं काय्‌के छ्वयाहःगु का जितः आम मचा धकाः धाल। महारानी ला न्हाचः हे नुगः भारभार मिनाच्वं, ग्यात। छाय्? जि काय् जिं बी मखु धाल का। जिं बी मबी, जिं मस्यू, जिगु राजाया हुकुम पालन यायेगु जिगु कर्तव्य खः। जितः ला का आम चाहिँ मचा बी माल नि। जिं बी मखु धाल का। आः छु याइ छु याइ का थः मचा। अपाय् तं म्याः दु, काय्‌के नं छ्वया धुंकल। आः महारानीके बी मखु धाय्‌कं लाकाः याइ नं ज्यामछिं। घातकया ला छु याये छु याये। लिहां वनाः जुजुत धाः वन। महाराज, महारानी ला राजकुमार बी मखु धाल। जिं ग्वःकः तक चाहिँ जिं अनुरोध यानाः नं मब्यू धकाः धाल। छ्यं हे तं पिहां वल का। ओहो, आज्ञा हे उल्लंघन यायेगु नं थालन यात का मखु ला? काय् व मां मिलय् जुयाः का चफुनाः हिँ वइत। छंके उलि नं ह्याउ मदु ला? का। वं मबिल धयागु खःसा वइत व मचाया वइके ला का चफुनाः हिँ का धकाः ला का आदेश बियाछ्वःबलय् ज्यू हस् महाराज धकाः ख्वपि वन। का महारानी, बीसा ब्यु, मखुसा आम लाकाः यंतल जिं। न्ह्याबलें धाःसां मिस्त सकलें मिजंत भचा ब्वहलाइ हे जुल। हानं चोर घातकपिं ला घग्राय् घग्राय्‌पिं, ग्वार ग्वारपिं तयातइ, इमिसं छथु असिं घ्वातलाये वल, गन थ्यनी या। महारानी अय्‌नं नं बी मानय् मजूगु कारणं यानाः छु यात ले धाःबलय् व चोर घातकं ला मचायात व ल्हाःया च्वपि थें तुं साःबलय् मांम्हय्‌सिया माया वनाः आः त्वःता हे छ्वये माल, छु याये वा। नर्स ल्हाःया च्वपि थें च्वने धुंकल। आः मचाया क्यातु ल्हाः नकतिनि न्हय्‌ला दुम्हय्‌सिया ल्हाः। मांम्हं नं ज्वनातये, वं नं साले जुल ला छु जुइ? ल्हाः का च्वपि ला। मांम्हय्‌सिया मचायात स्याइ धकाः आः छु याये वा, त्वःता छ्वये माल। का, वं ला मचायात ज्वंजिनाः वन, ड्याङ, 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 ड्याङ वन। मांम्ह ला ख्वया ख्वया, जि काय्‌यात छु याये त्यना, जि काय्‌यात गन याये त्यना, गन याये त्यना धकाः ला का मांम्हय्‌सिया नुगःया पमुइ थें च्वनाः मचाया ल्यू ल्यू वनाः वन। व घातकं जिं छु स्यू, राजां छु धाल व हे आज्ञा पालन यानागु खः, राजां ज्वना वा धाल, जिं ज्वना वनागु का धकाः ला ल्यू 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 व महारानी चाहिँ वना हे च्वन। दरबारय् थ्यन। महाराज, जिं ला मचा ज्वना वये धुन। उ इलय् तक ला दरबारय् अन चाहिँ गुलि चाहिँ अन मनूत दु का। रासय्। जुजुयात न्ववाये फुपिं सुं हे मदु। अले ला राजां छु धाल धकाः धाःबलय्, का हुँ, सिँया चाहिँ छगू, आः झीगु भाषां धायेगु खःसा, सिँया त्वाकः थें धायेमाल का। झीगु भिनेसिता थें नं सिँया बः छपा कइ हुँ धाल। आः छु जक याइगु जुइ? रानीं छु धाल ले धकाः धाःबलय्, महाराज, छपिसं छु यायेत्यनागु? छुं दोष दःसा जितः छुं यानाबिज्याहुँ। जि काय्‌यात छुं यानादी मते। जि काय्‌यात छुं यानादी मते धकाः व थःगु हे तालं हालाच्वन। राजां ला चोर का धकाः काउँ सिपौ लाः वन, सिपौ लाः वन धकाः धाल। ए, सिपौ नं लाये हल। चोर का धकाः छु यायेमाल? का मचायात थ्यँ धाल। मचायात यो सिपौलय् थ्यंगु का। मांम्हेसिया लाखें ख्वयाः महाराज छु यायेत्यना, जि चाहिँ न्हय्‌ला दुम्ह काय्‌यात छुं हे मस्यूम्ह, छुं हे मस्यूम्ह काय्‌यात छु यायेत्यना महाराज। छुं द्वंबिद्वं दःसा जितः छु यायेमाः जितः या। थ्व मचायात छुं हे याये मते महाराज धकाः लाखें वइ ल्हाः बिन्ति बिन्ति यानाः चाहिँ महाराजयात लाखें वइ चाहिँ अनुरोध यानाच्वं। पितिक हे स्वःगु मखु राजां। चोर घातकं व चाहिँ सिपौ नं लाये धुंकाः मचायात थ्यने धुंकाः छु धाल ले धकाः धाःबलय् लाखें, महाराज, आः जितः छु आज्ञा दु? जिगु ज्या सिधल ला धाःबलय्, छंगु ज्या ला आः तिनि सुरु जुल का। ज्या सिधल धकाः धाइम्ह का थ्व मचायात लाखें ल्हाः निपाः चुरंक पाः थुइत धकाः धाल का। आः माल ला? वइत ला झन झन तंम्ह यानाच्वंगु दु। आः ल्हाः जक पाः धाःबलय् ला का मांम्हेसिया नुगः हे भारा भारा मिन्नाः ख्वयाः जुजुया तुति ज्वनाः, महाराज, छु गल्ती जुल? जि काय्‌या छु गल्ती जुल? जि काय्‌यात क्षमा यानाबिज्याहुँ। बरु छपिनि ल्हाः पालेगु खःसा बरु जि काय्‌या सट्टा जिगु ल्हाः हे पाः। जि तयार दु। तर जि काय्‌यात क्षमा या। जि काय्‌नं छुं हे मस्यू। जि काय्‌यात छपिसं छाय् थ्व सजाँय बीत्यनागु? छपिं नं ला काय् खः नि। धाःबलय् व महारानीत लाकम्ह चानचिना लाखें छ, हँ? काय् नाप मिले जुयाः छ मां जुयाच्वंसां नं छुं हे आदर गौरव मतसे जितः लाखें अभिमान अझै वास्ता पास्ता मयाः। कन्हय् कंस थ्व मचा तःधिकः जुल ला छु याइगु छं जितः? हे घातक, सुंक च्वनाच्वने मते, थुइत निपा ल्हाः पालाब्यु धाल। का व मांम्ह ला ख्वयाः व पाःथाय् बरु जिगु ल्हाः पाः धकाः ल्हाः ब्वयाः अन घातकथाय् वं। ए घातक, बरु जिगु ल्हाः पाः, जि काय्‌यात त्वःते, जि काय्‌यात त्वःते। आः ख्वयां हालां ज्या हे वइ मखु तंम्हपिन्थाय्। तंम्हं ह्यः छुं हे खनी हे मखु। उ किसिमं लाखें वं अचुंक चिल्लाय् चिल्लाय् दनाः हालां अन सभाय् च्वंपिं सकसितं नं ल्हाः बिन्ति यानाः, ए, थ्व सभाय् सुं नं अज्याःपिं मदु ला जुजुयात बुद्धि बी फुपिं? थः काय्‌यात थथे याये मते धकाः धाइपिं सुं हे मदु ला? सुनानं छकः राजायात चाहिँ अनुरोध याये धकाः सकसिथाय् ल्हाः बिन्ति बिन्ति यानाः वन, सुनानं छुं धाये मफु, दक्वसियां छ्यं क्वछुयाबिल। आः व जुजुया न्ह्यःने सुनां न्ववाल ला, का थ्वं न्ववाल, थुइत नं छ्यं हे पालाबी धाइ। सुनां न्ववाये? दक्वसियां छ्यं क्वछुयाच्वन जुजुं, ए घातक, ढिले याये मते, थ्व मचायात आः थथे ल्हाः पालाबी धकाः ल्हाः, अपाय्‌चन त्यातुम्ह, आः न्हय्‌ला दुम्ह मचाया ल्हाः पालेत छु थाकु या, अपाय्‌धं व खड्गं लाखें चुरंक चुरंक पाल। हि हे झ्वाः झ्वाः वल, हि हे। मांम्ह ब्वाँय् वनाः मचाया ल्हाः थःया मुलय् तयाः, जि हेरा, जि हेराया काय्, जि काय्‌या ल्हाः, छु याये, जि गथे याये? जि छु याये, जि गथे याये? ल्हाः हे चाल। अले व चोर घातकं, महाराज, जिगु ज्या सिधल ला? गनं सिधइ, छंगु मेगु नं ज्या याये बाकि नि छं धकाः धाल। छु याये बाकि दु ला महाराज? का, थ्व मचाया तुति निपाः पालाबी। बाकि तये मते नि, थुइत गथे यानाः स्यायेमाः जिं स्यू। थुइत गथे तक याये मानि, छंगु ज्या सिधल धकाः नकतिनि सुरु जुल छंगु ज्या। पालाबी, थुया चाहिँ निपा तुति पालाबी धकाः आदेश बी खतनं ला घातक वनाः तुति पालेत वंबलय् व महारानी पं वंगु का। जि काय्‌या ल्हाः निपा ला पाल, पाल। जि काय्‌या तुति नं पाल धकाः धाल, बरु जिगु तुति पा। जि काय्‌यात तुति निपा दान या छिमिसं। तुति हे पालेगु खःसा जिगु पाः धकाः तुति न्ह्यःने तयाः का पा, जिगु तुति पा। जुजुथाय् न्ह्यःने वनाः ख्वइगु, अन चाहिँ चारैतिर सभाय् च्वनाच्वंपिन्के, मन्त्री, अमात्य, सेनापतिपिन्के बिन्ति याइगु, महारानीं बिन्ति याःगु का। सुनां वयागु बिन्तियात स्वीकार याये फु धकाः अन? सुनानं स्वीकार याये मफु। न्ह्यःने वल ला छ्यं क्वछाया ब्यु। न्ह्यःने वल ला छ्यं क्वछाया ब्यु। जुजुं नं स्वइ, सुं बिचय् न्ववाः ला, वयागु नं छ्यं पाले माली धकाः मिखाया थकाः मेगु मिखां स्वःबलय् सुनां छु याये फु ला? गुहार गुहार यानाः छुं हे याये मफुबलय् घातकथाय् वनाः जिगु तुति पा बरु, जि काय्‌यात छं तुति दान या। महारानी, जितः जिगु ज्या बाधा याये मते। जुजुं तुति पा धाःगु दु थ्व मचायागु, जिं तुति पाली धकाः ला चुरंग चुरंग हे छु यानाबिल? मचायागु बुँइ निपा तुति नं चुरंग चुरंग हे पालाबिल। आः छु जक जुल जुइ आः व मचा? सिपौलय् तयातःपिं मचा का। आः मचां छु स्यू का? पालाबिल। का लिपा ला मांम्हेसिया ला ल्हाः जक पाःबलय् ला अन गय् जुइ धुंकल। आः अन चाहिँ व तुति नं पाःबलय् आः छु जक जुल जुइ व मांया नुगः? मखु ला, मस्तय्त ला हे छुं जुयाः घाःपाः जुल धायेवं मचायात गुलि स्याः मस्यू, तर मांपिन्त ला हे उइसकें 100 गुणा, 1000 गुणा स्याइ नुगः। खः ला? मां घाः मनःसां मचा घाः नःगु खन ला वइत स्याइ। आः ल्हाः हे पाल, तुति हे पाल धायेबलय् ला गथे जक जुल जुइ, हि हे ज्वाःज्वाः वय्काः व निपां तुति थःम्हं चाहिँ थःगु मुलय् मुंकाः जि हेरायागु तुति, जि लाः, जि गथे याये, आः जिं छु याये, आः जिं छु याःसा जि काय्‌यात बचय् याये फइ, भगवान, जिं छु यायेनु दु धकाः ला ख्वः धयां ख्वः ख्वः। लास्टय् आः हिया हि जुइ धुंकल ल्हातय्, व हे हि भ्याःगु ल्हातं हे छु बिन्ति यानाः महाराजयात प्रार्थना याःगु। आः ल्हाः नं चाना बिज्यात, छपिन्सं तुति नं मदय्का बिज्यात। ल्हाः मदुसां तुति मदुसां जिं जि काय्‌यात जिं पालन पोषण याना वल गय् याये। आः जि ल्हाः हे मदये धुंकूम्ह काय्‌नं तुति हे मदये धुंकूम्ह काय्‌नं छु याये फइ? जि काय्‌यात प्राण दान ब्यु महाराज धकाः फ्वं। अले जुजुं छु धाल धकाः धाःबलय् प्राण दतले छु याइ छु याइ का थ्वं। थ्व न्हय्‌ला जूबलय् ला जितः थ्वयागु पति चाहिँ अपमान जुइ धुंकल। हँ, थ्व न्हय्‌ला जक दःसां थ्वं छु याइ धकाः धाये मफु। थुइत म्वाका तयेगु जिगु मनं मब्यू थुइत। ए च्वर घातक, छंगु ज्या सिमधःनि, छ्यं पालाब्यु चुरंग हे धकाः ला का। आः माल ला? धाये खतं हे छ्यं पालेत सं वःम्ह पति मचायात घय्‌पुनाः बरु जिगु हे छ्यं पा, जि काय्‌यात जिं छ्यं पाके बी मखु धकाः मांम्हं थःगु छ्यं अन फः वःगु का। आः छु याये वा? मांपिं धयागु ला मायुनि जुइ। मचायात बचय् याये माः धकाः ला छ्यं पाः वं। गनं वइत पाली धकाः, पाली जूसा न्हाचः न्हाचः ल्हाः तुति पाला हइ नि, मखु ला? च्वर घातकं ला मचायागु छ्यं ला चुरंग हे पालाबिल का। सित मखु ला? अथे जूबलय् ला आः मांम्हेसिं ला न्ह्यागुसां प्राण दतले थः काय् धकाः ला आशा दु नि, मखु ला? आः ल्हाः मदुसां तुति मदुसां हे बरु जिं पालन पोषण याये, जि काय्‌यात क्षमा या महाराज धकाः गुलि प्रार्थना यानाः नं का छ्यं हे चुरंग, का छ्यं हे चुरंग हे वने धुंकाः ला आः आशा हे मन्त नि, आः सि हे सित नि, मखु ला? का छ्यं ला छुटे जुयाः हिलाः तिनिनिन वल का, का छु याये धकाः ला कें मचायागु छ्यं ज्वनाः जि काय् जि हेरा। मांम्हेसिं ला सासः हे लाये थाकुया वल। सासः हे लाये थाकुया वल। आः गुलि जक ख्वल जुइ, छपिसं बिचाः याना बिज्याहुँ। थः काय्‌यागु पति हिया हि दुगु पति शरीर ज्वनाः ख्वया। थ्व छु जुल, थ्व छु जुल धकाः ख्वया जूबलय् ला च्वर घातकं छु ला धाःबलय्, महाराज, आः ला जिगु ज्या सिधल ला धकाः धाल। सिमधःनि छंगु ज्या। आः जिं छु याये माल धकाः धाःबलय्, थ्व मचायागु शरीरयात च्याच्या यानाः टुक्रा टुक्रा यानाः थ्व चाहिँ खड्गय् स्वांमाः थें क्वखाय्‌का ब्यु कौं। आः गुलि जक तं वःगु जुइ का। सी हे धुंकल। मचा सी हे धुंकल, अंग प्रत्यंग चकनाचुर हे याये धुंकल, अझ मगानाः च्या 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 यानाः थ्व मचायात लाकें ला टुक्रा टुक्रा यानाः स्वांमाथाय् हनाः थ्व खड्गय् चाहिँ स्वांमा क्वखायेगु का धकाः धाःबलय् ला आः व चोर घातकया छु। सीम्ह मचा ज्वनाच्वंम्ह महारानीयात नं सीम्ह व छ्यं तक नं ज्वंके मब्यू का। ला काः कयाः मचायात नं टुक्रा टुक्रा याः पाःगु का, व सिपुलय् तयाः व चोर घातकं। मांम्ह ला बाबा अन चाहिँ मचायात पाल ला, वया नुगलय् अन चाहिँ खड्गं पाःगु थें हे व ला छटपटे जुल, सह यानाः सह याये मफुत। लास्टय् ला व दक्व लालिमा हनाः ला खड्गय् धात्थें तुं स्वांमाय् क्वखाय्‌क थें तुं हे क्वखाय्‌का बियाः, महाराज, जिगु आः ज्या सिधल, जि वना छ्वये धकाः धाये खत नं ला महारानीया ला आः दक्व हे सिधल का। व ज्या सिधल धाः, अन आः छु धाः धाःसा थःया काय्‌या ख्वाः तक हे, सीम्हय्‌सिया ख्वाः तक हे स्वये मखन। थःम्हं सीम्हय्‌सिया ल्हातुति मुलय्‌सां तयातःगु व तक हे तये मखन का। आः च्याच्या हे याये धुंकल, लाया टुक्रा टुक्रा हे याये धुंकल का। मांम्हं ला, ओहो महाराज, छपिनि नुगः गपाय्‌चर छाःगु नुगः। थपाय्‌चर नुगः छाः धकाः जिं गुबलें नं मतिइ मल्हुइका। थज्याःगु अकुशल कर्मयापाखें छपिं मभिंगु गतिं छता मल्हायेमा महाराज छपिं धकाः लाकें व महारानी ला नुगः नं सह यानाः सह याये मफयाः झी व मि च्याकीबलय्, प्वंपिं च्याकीबलय् पटटटट सः वय्‌क मुइ नि खला, प्वंपिंयागु पति। व थें महारानीया ला व सह यानाः सह यानाः नुगःया अचुंक पटटट सः वय्‌क चाहिँ मुयाः महारानी नं अन हे सित। आः सह यानाः सह याये फु ला? सुनां सह याये फइ? छपिसं सह याये फइ ला? सुनानं थः काय्‌पिं मस्तय्‌त न्यतलय् छजक दाःसां ला मांपिसं सह याये फइ मखु। फइ ला? सुनानं सह याये मफु। अबुं नं सह याये मफु, मां नं सह याये मफु। आः अन ला मेकथं हे जूगु दु। हानं मेपिसं याःगु ला थः हे अबुं स्याःगु। जुजुइ ला ओहो, खुसि जुयाः व स्याये दत, फत, थ्व मचायात जिं अन्त याये दत धकाः लाकें चाहिँ आः खुसि जुयाः सिंहासनय् जुजुतय् ला छु याये, जि ला त्यात धइथें मतिइ तःगु का। मांम्ह नं उ किसिमं लाकें नुगः पमुनाः सिनावन। सिनावंगु टाइमय् ला तुरुन्त का तुरुन्त हे कर्मया फल धायेगु हिसाब जुल खला। तुरुन्त का तुरुन्त हे चाहिँ जुजुया ला व आसनय् गु चाहिँ त्यात धइथें तुं फुर्ति यानाच्वनाच्वंगु ला आसन ला डिगि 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 क्वाना वल। हला? अले आसन क्वाना वये खत नं लाकें वइ छु जुयाः थःत ला गुबलें आसन मक्वानि। व वथें न्याःगु पाप नं ला गुबलें मयाःनि। मखु ला, पाप यात ला छपिनि क्वाना वइ छपिनि। छपिं न्ह्यागुसां क्वाना च्वने ला फइ मखु छपिनि। नुगः पुना वइ। असिं जुया वइ का। आसन ला डिगि डिगि पुना वःगु कारणं यानाः, हे सेनापति, मन्त्री, अमात्य, जिगु आसन ला तसकं हे मि पुइ थें पुतां वल। मानौं जि मि च्वने थें च्वनाच्वं थें जुइक थ्व आसन क्वाना वल। मजिल बा, मजिल बा धकाः आसन क्वां वये खत नं हे जमिन ला चिरिरिरिरि बाया वल बा, सकसियां खंक। अन दरबारय् आसनय् अझिं छु सभाय् च्वनाच्वंपिं मन्त्री, अमात्य, सेनापति सुसु दु, सकसियां हे खंक खंक हे आसन क्वां वये खत नं हे, भूमि पलाय् तये खत नं हे, वं याःगु पापयात थपाय्‌धक्व आः थपाय् बहःपतिं थ्व पृथ्वीं व फया काये मफु का वइत। सह यानाः सह याये मफुत जुइक का। पृथ्वी ला चिरिरिरि बाया अविचि नरकंनिसें मिया ज्वाला वयाः वइत गत्तां ज्वने थें वइत चिनाः, खिपतं चिनाः यंके थें यंकाः वइत लाकें वाय् वाय् हाय्‌क साःगु का। हे मन्त्रीपिं, हे अमात्यपिं, हे सेनापति, जितः बचय् या, जितः बचय् या। जितः लाकें मित पुत धयाः जितः साल या। ए, जितः बचय् या, बचय् या धकाः हालाच्वन। आः सुनां बचय् याः वने? व मिथाय् लिक्क धकाः वने मफु। झी नं मि त मखु न, थथे थथे मि झी लिक्क वने ला क्वाना वइ नि। अविचि नरकया मि धयागु ला, ओहो, व जक पिहां वल ला गुलि गुलि तापाक झीपिं च्वना च्वने फइ मखु। अय् मि व। पुइगु मि। व ला जितः बचय् या, जितः बचय् या धकाः हालाच्वन। चिल्लाय् चिल्लाय् दनाः हालाच्वन। का, मि ला वइत साला साला यंकल। जमिन ला वां खानावलय् कुतुं कुतुं लास्टय् ला आः सुनां बचय् याये वनी? सुनां हे बचय् याये मफु। अन्तस चिरिर्र बाःगु जमिन ला हानं ठ्याक्क हे च्वं वन, जमिनं वइत लुनाछ्वल। व चाहिँ म्वाःम्वाः हे अवीचि नरकय् पतन हे जुयावन। आः छु जुयावन व? का स्वसा, पापया फल अन अन हे क्यन। ग्यनापुसे च्वंक ला। अले भगवान बुद्धं थ्व बाखं चाहिँ भिक्षुपिन्त कनाच्वंगु। स्व, जुजु जुयाः गुलि धर्म याये दुम्ह, गुलि कर्म याये दुम्ह, वया छगू छगू आदेशं लाकें गज्याःगु गज्याःगु सुख शान्ति दय्के फुम्ह जुजु। तर वं थःया तंयात कन्ट्रोल याये मफुयाः थःया काय्‌या प्रति हे वं द्वेष तयाः, थःया जानप्रति हे वं द्वेष तयाः लाकें अन्तस काय्‌यात हे वं स्यानाछ्वल। तर व पापया फलं वइत लाकें थः च्वनाच्वनागु, मखु ला, आसनय् हे च्वने मफुयाः मीपु थें पिनाः वं धरती पलाय् तये खतनं हे वइत लाकें भूमिइ लुनाछ्वल हे भिक्षुपिं। उबलय्‌म्ह व जुजु देवदत्त खः व। उबलय्‌म्ह चाहिँ चन्दादेवी मां प्रजापति गौतमी खः। उबलय्‌म्ह पति व बोधिसत्व मचा जि हे खः। छगू जन्मय् जितः वं च्याच्या यानाः हे स्याःम्ह थ्व। तर आः बुद्ध जुया बिज्याये धुंकाः बुद्धपिन्त सुनां हे स्याये फइ मखु भिक्षुपिं। व देवदत्त धकाः धइम्ह अज्याःम्ह खः धकाः भगवान बुद्धं जातकयात क्वचाय्‌का बिज्यात। ला, आः थ्व उपदेश, थ्व जातकं झीत छु कनाच्वंगु दु, छु धयाच्वंगु दु, छु स्यनाच्वंगु दु? भगवान बुद्धं व भिक्षुपिन्त थ्व जातक बाखं कने खतनं हे न्यनाच्वंपिं भिक्षुपिन्सं लाकें उपदेशयात साधु साधु धाःबलय् धर्मचक्षु प्राप्त जुल। ज्ञान लाभ जुल धाःगु का। ओहो, आवंलि जिमिसं थ्व नुगलंनिसें इमिसं धाइगु का। थज्याःगु पाप छता गुबलें याये मखु, थज्याःगु तं छता गुबलें पिकाये मखु, धर्मय् हे पलाये थी धकाः नुगलंनिसें धाल धायेवं ज्ञान लाभ जुया वइगु। आः झी म्हुतुं जक धयाच्वनी, ज्ञान मखु का। मनंनिसें वयेमाः, याये फइ मखु का अले। याये फइ मखु। आः झी थन मनंनिसें जिं स्याये मखु, खुइ मखु धाइ नि। मनंनिसें धाःसा वं स्याये फइ मखु का। खुइ मखु, या मनंनिसें खुइ हे। आः झी म्हुतुं जक धयाच्वनी। थन जक स्याये मखु धाइ, छेँय् वनाः छु याइ, छु याइ धाये फु। तर भिक्षुपिन्सं लाकें भगवान बुद्धया थ्व उपदेश न्यनाः भिक्षुपिन्सं लाकें मनंनिसें उ किसिमं धर्म लाभ यानाः कया बिज्याःबलय् धर्मचक्षु, धर्मया मिखा दयाः खः मखु, बांलाः बांमलाः सत्य खँयात थुइका कयाः भिक्षुपिं लाकें भिक्षु भाव जुयाच्वंगु सार दय्‌का वन ला। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं नं उपदेश न्यनाच्वना। व भिक्षुपिन्सं थें छपु बाखं न्यनाः थःगु नुगलय् बाखं न्यन्यं न्यन्यं हे दुने विपश्यना ज्ञान वृद्धि यानाच्वनेगु ला। झीसं छपु बाखं न्यनाः नं अय् ज्ञान लाभ याना काये मफुसा निपु, निपु न्यना मफुसा स्वपु, मखु ला? निरन्तर कुतः यानाच्वनेगु बाखं न्यनाः धैर्य यानाः आदर तयाः, गौरव तयाः, श्रद्धा तयाः न्यना वनाच्वनेगु। गुबलय् छपिं बाखं न्यन्यं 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 दुने ज्ञान गुबलय् लुया वइ धाये फु ला? धाये मफु नि। अय्‌जुया लाकें बाखं न्यनीबलय् नं झीपिं ध्यान तयाः याउँक न्यनाच्वन ला धाये मफु का छपिन्त। आः गज्याःगु ज्ञान लुया वइ भन्ते धकाः छपिनि धयाच्वनी। व ज्ञान लुमन ला वल ला छपिनि शरीर, वचन, मन धकाः धयागु ला गुलि यचुसे पिचुसे सिचुसे। थ्व म्हुतुं अपशब्द धयागु पिकाये फइ मखु। थ्व म्हुतुं ला करपिन्त लाकें झीसं म्वाःम्वाःमरु खँ ल्हाये फइ मखु। थ्व म्हुतुं लाकें छ्वाक्क मखु खँ ल्हाये फइ मखु का। छपिं चुगली याये फइ मखु का। ला शरीरं जुइगु, मनं जुइगु पाप कर्मत मभिंगु, बांमलाःगु, करपिन्त दुःख जुइगु, अपराध जुइगु, दोष दइगु, थ्व ज्या याये फइ मखु का, ज्ञान दयावल। छाय् इमिके लाकें ज्ञान दयावल धयागु, अय् मभिंगु बांमलाःगु ज्याखँ जुइगु पुसा हे मदयावनी। भिंगु जक पुसा ल्यनाच्वनी। आः झीके छपिं नुगलय् भिंगु नं पुसा दु, मभिंगु नं पुसा दु का। आः झी उपासकं भिंगु नं याये फु, मभिंगु नं याये फु धाये मफु का, छु जुइ, छु जुइ का। थाय् वइके पुसा दनि, मभिंगु नं पुसा दुने दुने भचा दु का छपिं। अले मभिंगु पुसा दयाच्वंगु चाहिँ मभिंगु ज्याखँ जिखँ मलचल जुल ला मभिंगु हे बुया वइगु। आः भिं जुल ला चाहिँ भिं भिं हे। अय्‌जुया ज्ञान मदतले झीसं भिंपिं नाप संगत यायेमाः धाःगु अर्थ जुया। छाय् भिंपिं नाप संगत यानाच्वन ला भिं जक हे बुइकाच्वने दत नि। अले मभिंगु चिजयात मदय्‌का, मदय्‌का, मदय्‌का च्वने दइगु का। झीपिं मनूत मभिंपिं संगत लाय्‌कं नं झीके दुने दुगु मभिंगु पुसा स्वां बुया वइ। अय्‌सा छःपिनि काय् म्ह्याय्‌पिन्त बाखं न्यंके हिल का, भिंगुपट्टि ज्या याकादी। अले जक भिंगुपट्टि बुया वइ। गन संगत याये जुल, गन संगत याये जुल। ज्ञान मदतले भिंगु संगत दय्‌कातयेमाः। ज्ञान दतले अले ल्याः मन्त का। ज्ञान हे दुम्ह ला उइके पुसा हे मदुसा न्ह्याम्ह नाप च्वंसां नं उइत फरक जुइ मखुत। ज्ञान हे मगाःनि, ज्ञान हे पूमवःनिपिं मनूत संगत ठ्याक्क ला खत, ठ्याक्क हे मखु। आः छःपिंके नं अय् दु का। धर्मचक्षु लाः मजूतले झीके नितां दु का। भिं यायेगुपट्टि नं पातो दु, मभिं यायेगुपट्टि नं पातो दु। आः गुगुपट्टि भागयात छःपिन्सं ब्वलंका हयेगु, व भर परे जुइक छःपिं भिना वइ कि मभिना वइ। आः थन बिहारय् वयाः बाखं न्यनाच्वन ला भिं बरय् जुया वइ कि मभिं बरय् जुया वइ? छु जुया वइ थें च्वं? हां? भिं हे बरय् जुया वइ। यद्यपि झीपिं नाखें भिं बरय् यात छःपिंके मभिं दक्वं मन्त धइगु मदु नि। बागदनी व दुने सुलाच्वंगु दु का। अय्‌जुया बाखं न्यँ न्यँ, न्यँ न्यँ, न्यँ न्यँ, न्यँ न्यँ, व मभिं जुया वइगु चिज दक्व हे मदय्‌का छ्वल धाःगु तिनि ज्ञान लाभ जू धाइगु का उपासक भाइ। ज्ञान लाभ जू, छु लाभ जू, छु लाभ जू? आःतक लाभ मजूनि। भन्ते लागि धर्मचक्षु लाभ जुल धाइगु, श्रोतापन्न जुल धाइगु, छु जुल धाःगु, छु जुल धाःगु धकाः लागि अलमलय् जुयाच्वनी छ। हला? अलमल मजू ला? मरुनिउलि छःपिन्सं मसियाच्वं। आः छःपिनि कुतः यानाः बांलाक अभ्यास याना वन धायेवं थःत दुने नुगलय् हे अनुभव जुया वइ नं। ला? अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धया यो उपदेश न्यनाः भगवान बुद्धया समयलय् इलय् थथे भिक्षुपिन्सं भगवान बुद्धया न्हापा न्हापाया जीवनया बाखं तक कनाः यक्व हे यक्व हे भिक्षुपिन्त लाखें उपकार याना बिज्याःगु दु का। अय्‌जुयाः भन्तेपिन्सं नं व हे भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु उपदेशपाखें झी उपासक उपासिकापिन्त मार्गफल हे प्राप्त मजूसां नं कम से कम हे थ्व याये मत्यः धकाः मनय् चेतनासां ला वइ ला? चेतनासां वइ नि, चेतना वल धायेवं व चेतना विकास जुया वल धाये ज्ञान दया वइ नि। आः चेतना हे मरुपिं मनूत ला न्ह्यागु नं याः जुइ नि। लँय् ध्वदुक हे न्ह्याथाय् नं सना जुइ, चेतना हे मरु। चेतना मरु, होश हे मरुपिं, बेहोश हे लाःपिं जपिं मनूत। अय्‌जूगु कारणं यानाः बेला बखतय् भगवान बुद्धया उपदेशत श्रवण यात दत धयागु खःसा झीके भिंगु चेतनात लुया वइ। आः छःपिं नं ला बिचाः वल जुइ नि। ए, पापीतय् मनय् धयागु पाप लुया वइगु। न्ह्यागु हे याये यः का। थःम्हं जन्म यानाम्ह काय् हे स्याये यः। मखु ला? आः काय्‌पिन्के नं धर्म हे मन्त ला अबु नं स्याइ नि, मस्याइ ला? धर्म मन्त ला छु तक याये यः धयागु पति घटना घटु। आः छःपिन्त कने नं कनके, थः काय्‌यागु पति छ्यं हे म्वय्‌नि ला नयाबिल। अब बाखं कने कने मनके छःपिन्त। थः काय्‌यागु हे छ्यं हे म्वय्‌नि ला धयागु मखु ला? नयाबिल। अब छपु नं बाखं कनेमानि, व नं बागदनी कने न्यं बिज्याहुँ। सकलें। थौं ला म्हिगः सिकं नं चाहिँ बाखं न्यंपिं कम दु। थौं लाखय् हल्ला कि छु? हां? झीगु थसी ला लाखय् हल्ला ला दौडे वने। हां? लाखय् गुबलय् हये जुइ? का, थौंया बाखं थनं तुं क्वचाय्‌का च्वना। सकसियां नं धर्मचक्षु लाभ याना काये फयेमा। पाप मतियात त्वःताः भिंगु चेतना अभिवृद्धि यानाः जीवनयात स्वां थें नस्वाः वय्‌क जीवन हनाः जीवन सुथं लाका वने फयेमा, दयेमा धकाः आशिका यानाः थौंया उपदेश थनं तुं क्वचाय्‌का च्वना। सकसितं साधुवाद। का थौंया धर्मपुजा दाता परिवारपिं सुन्दरी महर्जन तपाकेल, तरिमय महर्जन दुर्घाट, मिना महर्जन दुर्घाट, मेतुल महर्जन दुर्घाट, चिरमय महर्जन देवननी, लक्ष्मी कुमारी वरपाचो, शान्ता महर्जन वरपाचो, गीता महर्जन तपाकेल, देवमाया नेमकुल देवननी धकाः लगे थौं गुम्ह थन झी धर्मपुजा दातापिं दुगु जुल। सकसियां नं 510 510 दां श्रद्धा दान कथं बिहारया निंतिं आर्थिक ग्वाहालि कथं 4590 रुपियाँ श्रद्धा दान नं प्राप्त जूगु जुल। वय्कःपिं सकल दाता परिवारपिन्त थौंयागु थ्व पुण्यया प्रभावं सकसियां नं धर्मचक्षु लाभ यानाः कयावने फुपिं जुइमा, दुपिं जुइमा धकाः आशिका यानाः झी सकसियां नं छकः साधुकार तयाः। का, कन्हय् आइतबार 2 गते धर्मपुजा दाता परिवारपिं धनमाया महर्जन गल्ली, गंगामाया महर्जन हथं सिमाक्व, तरिमै महर्जन भाजं ख्वाते, श्रीमै महर्जन वरौंचा, विष्णु महर्जन बुद्ध मार्ग धकाः न्याम्ह धर्मपुजा दातापिं दुगु जुल। वय्कःपिन्त छकः नं अग्रिम साधुकार देछानादिसँ। का, आः झीसं थौं यानागु गुलि नं पुण्य दु, थ्व पुण्यया प्रतापं सकल झी मदयावंपिं ज्ञातिबन्धुपिन्त नं थ्व पुण्य लानाः इमिगु नं हित सुख जुइमा, कल्याण जुइमा। देवतापिं, अमनुष्यपिं, सकल प्राणी मात्रपिनिगु नं हित सुख कामना यानाच्वना। नापं थौं विहारय् उपस्थित जुयाः धर्म श्रवण यानादीपिं सकल झी श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं लगायत फेसबुक लाइभय् स्वयाः नं पुण्य सञ्चित यानाच्वनापिं च्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं थौंयागु थ्व पुण्यया आनुभावं जीवनय् सुख, शान्ति, समृद्धि, उन्नति, प्रगति, अभिवृद्धि जुइमा, रोग, शोक, भय, अन्तराय नं मदयेमा, विघ्न, बाधा, दिनदशा मदय्क जीवनय् सुख, शान्ति, अभिवृद्धि यासें धर्मचक्षु लाभ यानाः काये फुपिं नं जुइमा धकाः आशिका यानाः नं पुण्यानुमोदन याये, छकः साधुकार तयाबिज्याहुँ। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय मंगल, भीम मंगल कल्याण जुइमा। का सकल उपासक उपासिकापिं, थन दाता परिवारपिं थन न्ह्यःने झासँ। खः ला। फुल धाल ला। आसे फुर्स पानी, आसे। आसे फुर्स पानी। छगू छगू ज्वनाः दान बियाः चाःहिला। झीपिं थन हे भन अन चाःहिला। आः दां छकः ब्यु का। दां नं बी नु ले। फुक्कं मनि, फुक्कं मनि। दां मब्यू नि। मखु, मखु, गुलबाः ब्यु का। यतरमा आसे, आसे, आसे। आम बिंगल, आम बिंगल। न्हापा ब्यु, मब्यू। आसे, आसे, सकि जाति आसे। ओ, या। ओ, दां थिया, थिया। आसे, आसे। आः झीपिं अन ल्यूने छकः च्वंगु नि। आसे नि, आसे। आसे। वा, वा। दां च्वयातःगु भ्वं, दां च्वयातःगु भ्वं, भ्वंतय् द्यःनेया म्हासु। दां च्वयातःगु तःले, व भ्वं, व। आम नं ज्वं अले आम, अन भचा त्यंके। दां हिलाच्वन ला? व नवीन दाइया गलत भाषा हे। का साधु, साधु ने। ओहो, गरे लापक वयो। का, का। का बांछन, बांछन का। का बांछन, बांछन। झोला दु, झोला निपा। जिल्ला, यामि सुनला। हाँ? जिल्ला रियो का। जिल्ला, का, जिल्ला यामि। न्ह्याबलें वा। वये मखु। का वये, वये मखु। पलासी, साइकल छौ न्याले। मवल का, मां मवल, मां। मां ले, मां त भिरि भिरि वइ। पुन्हिबलय् वइ, पुन्हिबलय्। ए, ज्ञानदेवी, त्यान मजूले बाटा पाय्‌क। ए, नवीन, दाइपिन्त झोला छौ जु बिना। पञ्च बाबा। भने डिगा बिना। का। ए, वया नि। क्या? झी चाहिँ राजु दाइ, कपिल मान शाक्य, राजेन दाइ। लाइभ, लाइभ बियाच्वना। का गुरुजु नं दु, का गुरुजु नं। जि पात्रे जु नं, सामने ला भेजि नि का। के पात्रे जु, छु दान काल से? का साधु, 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 साधु।